વરી તારા બધા બૈરી સાથના વાત બરાબર સમજ્યા. મને બહુ હસવું આવે. કેમ રાસ્કલ મરવાનો થયો છે કે એમ કોઈની વાતો સમજતા શરમાતો નથી? તે જ વરી મને તે દિવસે કહ્યું ની કે તું કઈ બી વાત કરે છે તે હું બરાબર સમજતા નથી. તેથી હું તારી વાત બરાબર સમજતા હતા. જોની એ બેવકૂફ, હું તને જે વાત કહું છું તે મેં ધ્યાનથી સમજવા કહું છું, નહીં કે મારી બૈરી સાથની પ્રાઇવેટ વાત. અરે બરી પ્રાઇવેટ વાત સાના? બધા ગામ જાણે કે તારા સાસુ તારા ફજેતા કરે ને તું કાઈ કરી શકતા નથી. બસ મને કઈ નથી સમજવું. નીકળ જાવ અહીંયાથી એકદમ. વારું વારું ધક્કા મૂકી ના કરો. હું તો તને કહેવા માંગતો હતો કે તારા સાસુની બોલતી બંધ કરવાનો ઈલાજ છે. પણ હવે હું નહીં ચાલ્યો. શું ઈલાજ છે બોલની? હવે કેવા ઠેકાને આયા? ચાલી ફસી મારની મોનું શું જોએ? તું કઈ ચીજ બજારમાં લેવા જાય તારે શું કરે? શું કરે વળી? પૈસા આપીને તે ચીજ લે આવ. તે મારા આઈડિયા લે, તેના પૈસા કાં છે? શું રાસ્કલ, આઈ લે ને હવે બોલ શું રસ્તો છે? થેન્ક યુ. ને હવે બોલવાના કઈ નથી. હું પહેલેથી કઈ ચીજ નહીં કહેવાસ. એટલે તું બધા મારી પર છોડ. હમણાં તારા સાસુ અમારી આગળ એના બાવાની વાત કરવાની શરૂ કરે કે પછી જો હું એવાની બોલતી કેમ બંધ કરું? સમજે જ કે દુખતા રાતના મોરીમાં વાસણ કર્યા તેમાં બીજો સાનો? હું મકોરી તહેવારમાં મારા બાવાજી જેવી હિંમત કરે આવશે? કભી નહીં આવશે. તે દિવસે ઓરડામાં નલ્લા ઉંદર ભરાયા, તે પીધા ને ગોળિયા પર ચડી ગયા. તે મારવા મને બોલાવ્યા. તું મુગો મારી ફ્રેન્ડ નહીં તો? ઓ ભાઈ મુગો કાને એક જ તે તદ્દન બરાબર છે. મારા બાવાજી જેવી હિંમત તો કોઈમાં નહીં. એવની બહાદુરીની જેટલી વાત કરું તેટલી થોડી છે. કર કર, જેટલા વાત હોય એટલા કર. મને બહુ સમજવા ગમે છે. કેમ રે મોણ ખાવાનો થયો છે કે? મને એવની બહાદુરીની જાણવા લાયક એક વાત યાદ આવી. ફિરોઝ એક કેસ્ટરલ પીધું હોય તેવું મોનું ના કર. એના મોના આવ્યા છે. ચાલ તું બી દીકરા સમજ મારા બાવાજીની બહાદુરીની વાત. હાજી જરૂર. તમારા ફ્રેન્ડ્સ આયા છે. આવો શાંતિ બેસો. આવ આવ બેસો. મારા ગ્રેન્ડપાની બહાદુરીની વાત સમજો. એક દિવસ હું ને મારા બાવા વાઘના શિકારે ગયેલા. સમજે જ કે દુખતા બડી આંખ સાની બંધ કીધી. આંખ ખોલ જીરત, આંખ ખોલ. ખરાબ લાગે. લાગવા દે. આવ ચિંતો સાનો તોડ્યો. તુને ઊંઘ આવતા હોય તો એક કપ કોફી કાઈ નહીં પીતા? જો સમજ આ વાત હિસ્ટોરિકલ છે. હા તે હું શું કહેતી હતી? હા તે અમે જંગલમાં ગયા ને મચાન બાંધેલો તો બેઠા. હવે ચૂક શું થઈ ગઈ કે મારા બાવા ગોળીનો બોક્સ લેતા જ ભૂલી ગયા. બંદૂકમાં એક જ ગોળી હતી ને એક વાઘ આવ્યો ને મારે તેટલા બીજો આવ્યો. મેં કહ્યું કે ગોળી તો એક જ છે ને બે વાઘ આવ્યા, કેમ મારશું? એવન તો હિંમતથી મચાનની નીચે ઉતર્યા ને બેઓ વાઘને સાથે થવા દીધા. જેવા એક એકની પાછળ લાઈનમાં આયા તે ગોળી છોડીને બેઓને એક જ ગોળી મારી નાખ્યા. શાબાશ, ગજબ કીધા તમારા બાવાજીએ. સરસ ટોપ ફોડ્યા. અરે એ તો કઈ નથી. એક વખત છે ની કે મારા બાવાજીએ હવે એક વખત મારા બાપે આફ્રિકામાં ગજબ કીધા. તેના વાતું તુને કહે છે તે ધ્યાનથી સમજ. તોરા બાપે મરે તોરો બાપ આફ્રિકામાં ગયેલો એ તો તું કોઈ દિવસ બોલેલો બી નહીં. તું મને બોલવાના ચાન્સ આપે તો બોલેલી. મારું બોલની બોલની. શું તું તારા ગામ સાથે આફ્રિકા ગયેલો પેલા? આફ્રિકા કઈ ગયેલો?
જો સમજ हमारा ईरान में एक भी हथी નથી તેથી સરકારે આફ્રિકા થી લાવવાના હુકમ કીધા તેથી ગયેલા તે પછી લાયો કે તે ખસીને બોલની બોલે જ अफ्रीका एक मोटा गुफा होता ता हमें लोग गया पहले मारा बाप अंदर दाखिल थया ने मने कहे बहराम जरा भी आवाज नहीं करे तेटलाમાં મને મોટા છીંક આયા તેના આવાજે એક જબડા મોટા હાથન સુતેલા ઉઠી પડ્યા ને ફૂંકારા મારતા મારા દિલ પર આયા मैं बूम पाड़िया मदद तेवा मारा बाप रुस्तम पहलवान ની કાની દોડી આયા ને હાથની પૂંછડી પકડી એટલા જોરથી ખેંચ્યા કે શું બોલની મુઆ કે તૂટી ગયા ને દુખિયા ને હાથન મોટા ચીસ માર્યા તે સમજી હાથના તોલા દોડી આયા હું બેસુધ થઈ ગયો પણ મારા બાપે હિંમત રાખી ને એક હાથમાં મને ઉચકી લીધા ને બીજા હાથે હાથના માલંગા તેમાંથી એક કાલા ભમર જેવા ઈડા ઉચકી ટોપીમાં મૂકી દીધા ને ઘોડા પર બેસી તડક જંગલમાંથી બહાર નીકળી ગયા ને તે પછી પછીથી શું થયું તે સમજવું નથી એ તું શું શેખ ચિલ્લી જેવી વાત કરે છે બેરામ શેખ ચિલ્લી જેવા સાના તું સમજ તો ખરા જોની મરી ગયા શેતાન આવી ગાંડી ગેલી જેવી વાત મારી આગળ ફરીથી કીધી તો તને ઘેર ની વાત કરસ હાથન ભી કઈ ઈડા આપે શાબાશ ફિરોઝ એમાં શું દાંત કરવાનું છે નીકળ જો અહીંયાથી એટલા બૂમ સાના મારે કઈ લાઉડ સ્પીકર તો નથી કરી ગયા તું તારા બાવાની વાત કરે તે અમે લોગ કેમ દુખ ખમીને સમજીએ ને મેં મારા બાવાની વાત કીધી તો બૂમ મારે તારું જાસ્તી કઈ સમજવું નથી હું અંદર ચાલી ને હવે તમે લોકોની આગળ હું મારા બાવાજીની બહાદુરીની વાત કરવાની નથી ચાલો ફિરોઝ હવે આપણે બસ આવજો બેરામ તે મારા સાસુજીની બોલતી તો ખરેખર જ બંધ કરી નાખી બુદ્ધિ હવે બહાદુરીની વાતો કરવાની ભૂલી જશે પણ હવે આઈ મારી સાસુને ઘેરમાંથી બી કાઢવાનો કોઈ આઈડિયા શોધે તો તું ખરો કહેવાય અરે એમાં શું મોટી વાત તેનો પણ આઈડિયા છે એવો આઈડિયા છે બોલની તું મારા કિંમત બરાબર આપે તો કે આઈએ 10 રૂપિયા ને હવે બોલ શું આઈડિયા છે તું બધા મારી પર છોડ એક 5 રૂપિયાની કેસ્ટર ઓઇલની બોટલનું કામ છે કેસ્ટર ઓઇલની બોટલનું શું કરશે એમ પહેલેથી કઈ કહેવાય નહીં તું બધા મારી પર છોડ ચાલ જા पोस्टमैन साहब आपका रजिस्टर रेडी आया है તારા મમ્માનો લેટર છે મમ્મા તમારું લેટર આવ્યું છે વાંચની ઘસીને શું છે તમારા ફૂઈ મસૂરીમાં ગુજરી ગયા છે એવનનો બંગલો તમારા નામ પર કીધો છે બેસ બિચારી મોરી સુના અંતે છૂટી છોકરાઓ મને મજૂરી રહેવા તો હંમેશાથી ગમતું હતું મારી તબિયતને બી ઘણો ફાયદો થશે હું હમણાં જ ત્યાં હંમેશની ઉપડી જાઉં ચાલો હું તમને હમણાં જ મારી કારમાં એરપોર્ટ પર લઈ જાઉં હા તું પ્લેનની ટિકિટનું નક્કી કર તેટલા હું ગોઠો ગાંઠો કરતી થાઉં બેરામ જરા મદદ કરવા આવ મોજી આયો ચલ હું જરા નાઈ લેઉં છું ને પછી બુઢીને એરપોર્ટ પર મૂકી આવું છું આ પડી ગયો પયાવો આ ઓ પડી ગયો આ ઓ ખુદાય આ પડી ગયો આ ઓ તુને પહેલેથી મોરી ધોતા શું થઈલું મેં મોરીમાં પગ મૂક્યો
ભરતી થઈ જાય. અરે પણ બેવકૂફ idiot હજામ, તુને તારો આઈડિયા પહેલેથી બોલતા શું થયેલું? તું આ શું કામ કરીને બેઠો? હવે મારી દીકરી તારી ગોળસી કરતા કરતા થાકી જવાની. હું બી હવે મસૂરી નથી જતી. અહીંયા છોડી કેર લેવા રહ્યો. ખાતેશ ની. ગાળું તો ગળું દાબી નાખ્યું ની તો મારો પગ નખટ ગયો. મારો પગ તો તૂટ્યો ને સાથે મારા સાસુ બી હંમેશના અહીંયા રહેશે. એમને મોં દુખતા માર ખાવાનો થયો જ કે.
ने इनके लिए खुला आसमान बनाया है, हमें इन्हें कैद नहीं करके रखना चाहिए। हमें इन्हें कैद नहीं करके रखना चाहिए, हमें इन्हें कैद नहीं करके रखना चाहिए। धन्यवाद। छत्तीसगढ़ एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर जल्द ही आने वाली है। धन्यवाद। यात्रीगण कृपया ध्यान दें, प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आने वाली छत्तीसगढ़ एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ चुकी है। धन्यवाद। राज, यार बहुत बोर हो रहा है। एक्सप्रेस ट्रेन में धक्कर धक्कर करते जाने में बड़ा दिमाग खराब होता है। क्या कर सकते हैं? हम भी नरेश की तरह घोड़े बेचकर सो सकते तो अच्छा होता। पंखे भी खराब है, गर्मी के मारे नींद भी तो नहीं आ रही। यार अमन, पंखे होते भी हैं तो कौन से काम के होते हैं? रेलगाड़ी के पंखे हमारा लड़कों की तरह होते हैं। अब वजन कितना ही पुचकारे, तिरछे चलेंगे, कभी कभी से घुमाने पर हम घुमाएंगे इधर, फिर घूमेंगे उधर। ट्रेन खड़ी है, पंखे चल रहे हैं, ट्रेन चली नहीं कि पंखे बंद। बेटी, अपना ख्याल रखना, सास से झगड़ा मत करना। तुम्हारे बिना कैसे रहेंगे हम? बेटी को तो एक न एक दिन ससुराल जाना ही पड़ता है। समझा, हमारी बिटिया का ख्याल रखियो। चलती हूँ। अरे दुल्हई, आंगन से गंगा जमुना बहाना बनकर हमका तुमको काटेंगे। चलो बैठो हुआ, पूरे ही हमने सीटियां। अरे 10वें बहाना बनकर पूरा डब्बा का आसवन ना नहलाएगा इरादा है का? अम्मा काय क्या रही हो? चुप कर, चला आया भाई से तरफदारी करने। मुंह ना काहे उघेर के है, मुंह का टिकाल। भाई साहब, वहाँ मेरा दोस्त बैठा है। बगल वाले कंपार्टमेंट में किसी से मिलने गया है। भाई साहब 10 मिनट में उतर जाएंगे। उतर जाएंगे तो चले ही क्यों? ये पहले दिन से ड्राइवर थे। जब तक ट्रेन में लेटकर एक बार हिल नहीं लेते, इन्हें नींद ही नहीं आती। अब घर जाएंगे, अपने कपड़ों की अटैची पलंग के पास से बांधेंगे और बिना गद्दे के पलंग पर सिर के नीचे चप्पल रखकर आराम से सो जाएंगे। फिर कुकर की सीटी सुनकर ही उठेंगे। बड़ी अजीब आदत है। सब तो है। डिब्बा में थोड़ी देर दिखा तो घुसी जाओ। अरे बच्चोई, ये सीट कैसी हो गई रे? सब लालू जी की मेहरबानी है। भाई साहब, ये रिजर्व डिब्बा है। यहाँ हमारी सीट रिजर्व है। आप यहाँ नहीं बैठ सकते। रिजर्व है? स्वर्ग में भी सीट रिजर्व करे है का? हटो, बैठ दो, बैठ बहू। दादा, हमरे पीछे मैं का ख्याल रखना। अब सती तो हमें समझा रही है, तो आप ही का बातें सुनाया करेगी भाई। फिक्र ना करो, तुम हूँ अपना ख्याल रखियो। पेट साफ रखने के लिए जुलाब की गोली लेते रहना। जल्द से जल्द नया सोफा लाई लेना। दुल्हन का दहेज में जब मिल रहा, बस तो हमरे बैठते ही टूट गया। और दुल्हन, बच्चे को ताजा खाना खिलाना। तुमरे पिताजी ने पिताई में बासी सब्जी खिलाई थी। अच्छा चलते। बाय लगी दादा। अरे भूले तो तेरे बच्चे, झगड़ा मत करना। अच्छा चलते। बाय लगी दादा। आई बच्चे, टिकट तो हमरे पास है। किलो। अच्छा चलते। बाय लगी दादा। आई बच्चे, तुमरी मायने बहू को देने के लिए इचे किलो। अच्छा चलते। बाय लगी दादा। अरे फिर भूल गए बच्चे। दादा, तुम भी साइकिल को ताला लगा है कि नहीं? अरे कौन नहीं
वह जिंदा रहे या मुर्दा। भारतीय रेल गर्व करती है, बल्कि चिंता नहीं करती। लाइए टिकट दिखाइए। आपका कंफर्म रिजर्वेशन है। 9 नंबर की सीट आपकी है। बेटा, तुम्हारे भरोसे बैठ रही हूँ। अभी नई साड़ी खरीदी है, पर पहनने का मौका मिलेगा कि नहीं? कि माँ जी फिक्र ना करो, शांति से बैठी रहो। भैया एक गिलास चाय देना। कितने की? 4 रुपए गिलास। इसमें तो मक्खी है, नहीं चाहिए तुम्हारी चाय। चाय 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 50% डिस्काउंट। 50 2 रुपए में आखिरी गिलास, मक्खी को भी पसंद है। स्वादिष्ट चाय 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 चाय। भाइयों और बहनों, यह वह मीटर है जो बताता है कि कौन सा डिब्बा कब कहां से कटेगा। रेलवे वाले तो सूचना लगाते नहीं, अब तक यह काम ज्योतिषी करते थे। अब साइंस ने तरक्की कर ली है, इसीलिए इस अनोखे यंत्र का इजाद किया गया है। कीमत सिर्फ 400 रुपए। भैया, यह ट्रेन कब चलेगी? यह बताने के लिए भी कोई यंत्र है क्या? नहीं बताएंगे। ठीक है, पिछली बार डिब्बा बिना पूर्व सूचना के ही काट दिया गया। शेगांव उतरा, भुसावल पहुंच गया। गलत टिकट के साथ यात्रा करने के जुर्म में एक दिन की हवा खानी पड़ी। यार, मैं तो कोर्ट की तारीख पर हासिल न हो पाया। मुकदमा हार गया और कोठी से सड़क पर आ गया। मैंने भी यही चाहती है बाबा। जैसा बोएगा वैसा ही पाएगा, ताकि माटी में सब मिल जाएगा। भगवान के नाम पे दे दे बाबा। 2 दिनों से बच्चों ने चिकन नहीं खाया बाबा। 10 रुपए का छोटा रिचार्ज कराना है बाबा। मोबाइल के नाम पे 10 रुपया दे दे बाबा। मोबाइल खरीदा? तू गिटार में लेके कल भी कैसे पहुंच गया? क्या बताऊं? बीवी गई तो ससुर ने दहेज में दिया। गीतांजलि में भीख मांगने का राइट ले लिया। तुम लोग भीख क्यों मांगते हो? भीख मांगना बुरा काम है। क्या तुमने कभी भीख मांगी है? अरे मैं क्यों भीख मांगू? फिर तुमको कैसे पता कि भीख मांगना बुरा काम है? ये किसका बोरा है? बोरे के अंदर छोरा है। अंदर आने का यही सही तरीका हमने अपने माँ बाप से सीखा है। आप एक बोले में ही घबरा रहे हैं। हमारे पिताजी गद्दे में लिपट कर आ रहे हैं। हम तो खड़े हैं, वे आपकी गोद में बैठ जाएंगे। ये हेलो, ये रिजर्व डिब्बा है। मालूम है, हम ऐसे ही सफर करते हैं बिना टिकट। आपने टिकट ली? क्या आपको जगह मिली? नहीं ना। टिकट खरीदकर क्या फायदा? मेरी तरह आराम से जाइए बिना टिकट लेकर। यहाँ ठीक रहेगा, बेगम बैठ जाइए। भाई साहब, यह रिजर्व डिब्बा है। कुछ ही देर की बात है, उतर जाएंगे। आप लोग कहाँ जा रहे हैं? जहन्नुम में। ये आपके हैं? जी हाँ, आपको क्या एतराज है? जी, आप मेरी सीट पर बैठ रहे हैं। हम तो बैठेंगे, क्या कर लेंगे आप? थोड़ी जगह दो यार। आइए, हमारी खोपड़िया पर बैठ जाइए। आप ही के लिए तो सब कराई है। फिसल जाओ तो हमसे ना कहना। कितनी गर्मी है, पंखे चल रही है। ये क्या शुरू है? क्यों मेरे पर डबल डाल रही है? कमाल है, मैं क्या कर रही हूँ? यही तब से
20 रोटियां, 10 अंडे, आधा किलो रबड़ी, 1 सेर चावल खाते हैं, 2 किलो मटन के साथ। देश की खाद्य समस्या का कारण समझ गया। अजी, आप क्या कर रहे हैं? मेरी जेब क्या कूड़ेदान है जो आप मूंगफली के छिलके पे खिसका रहे हैं? मैंने उनकी शर्ट में छिलके डाले, वे तो कुछ नहीं बोले। देखिए, मैं नहीं रहूंगा। यार, ये देख, लोग ठूस कर बैठे हैं। तू अपनी कॉपी को जाने की जगह मेरी कॉपी को जाना है। आपकी ये रेलगाड़ी कब चलेगी? बेटा, तुम्हारे देश की रेलगाड़ी और यह रेलगाड़ी तभी चलेगी जब इसका भार कम होगा। अरे बहन जी, आप अपने बच्चे को चुप कराइए। मेरी पीठ क्यों थपथपा रही है? सॉरी भाई साहब। और मेरे सिर पर पानी क्यों डाला? भाई साहब, ये पानी नहीं। भाई, क्या झक्कास डब्बा है भाई। हिंदी जवान भाई, मैंने 10 मर्डर, 25 किडनैपिंग करना, गाजियाबाद और चोरी करवा दिया है, 50 क्रिमिनल हांगकांग एक्सपोर्ट करवा दिए हैं। अब आप आराम से रायपुर जाकर इलेक्शन का काम निपटाइए। तब तक मैं यहाँ भाईगिरी की इंडस्ट्री संभालूंगा भाई। ईश्वर आपकी यात्रा सफल करे भाई। इतनी छोटी सी बात के लिए ईश्वर को क्यों तकलीफ दे रहा है? हमें मनोबल है, आत्मबल है, शारीरिक बल है, हमारे पास शस्त्र बल है और हमारे पीछे नेता बल है। हमें बर्थ पर पैर पसार कर आराम से यात्रा करने से कोई नहीं रोक सकता। सत्य है भाई, अगर आप ट्रेन में जगह बना सकते हैं तो आप राज्य के मुख्यमंत्री और देश के प्रधानमंत्री तो बन ही सकते हैं। बन सकते हैं जी, बन सकते हैं। ओए, रिजर्व डब्बे में इतने सारे लोग। राजी टिकट। बेटा, तुम्हारी उम्र कितनी है? जिगर में 14 साल, स्कूल में 12 साल और रेलगाड़ी में 8 साल। और आधा टिकट लिया? इनके नीचे 2 लिखो तो कितने होते हैं? आधा। तो बस में 1 के नीचे N2 हो गया ना आधा। आप 2 टिकट लीजिए, वरना मैं आपको जेल भेज दूंगा। भेज दे, असली पॉलिटिशियन बनना चाहते हैं। सरदार जी, ले लीजिए, क्यों बहस कर रहे हैं? कितने हुए? 1000 रुपए। स्वामी जी, टिकट। टिकट? टिकट क्या है? वह तो देहधारी आत्मा को दर्द है। भीड़ में जमे यात्री को जब अपनी देह भारी लगने लगती है, तब वह सोचता है, काश ये शरीर न होता तो कितना अच्छा होता। केवल आत्मा होती तो कितने सुख से यात्रा कर सकती। प्रवचन सुन लिया बाबा, टिकट निकालिए। आपने टिकट लिया भी है या नहीं? बेटा, भगवान के भक्तों को भी क्या टिकट लगता है? हाँ, जाना कहाँ है यह बताइए। झांसी में उतरूंगा, फिर वहाँ से राम के जन्मस्थान अयोध्या जाऊंगा। पहुँचा दो बिना टिकट। बिना टिकट में आपको कृष्ण के जन्मस्थान पहुँचाता हूँ जेल। पैसे निकालिए। बेटा, मैं अपने पास रुपये पैसे नहीं रखता। साधु और मोहमाया का क्या संबंध? जीवन की अंतिम यात्रा में तो मनुष्य खाली हाथ रहता है। क्यों बाबा, पृथ्वी से स्वर्ग तक भी कोई ट्रेन चलती है क्या? दीदी साहब, इनके पैसे मैं देता हूँ। कितने देने हैं? 500 रुपए। चलूंगा भाई, बैंक लूटने का टाइम हो गया है। चली रे चली। जय बजरंगबली। याली जो बोले सो रहा। जय श्री राम। अरे काहे की चली? बगल वाली ट्रेन जा रही है, कभी चलती नजर आ रही है। 5 का 10, 5 का 10। ट्रेन 2 मिनट में चली तो 5 का 10। मेरे 20, मेरे 25। कूद, कूद।
सीट पे बैठेंगे। यार नरेश, तेरे शैतानी दिमाग में ये सब खुराफात आती कहाँ से है? भगवान की देन है भैया। यात्रीगण ध्यान दें, बिलासपुर अमृतसर छत्तीसगढ़ एक्सप्रेस कुछ ही पलों में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से रवाना होने वाली है। धन्यवाद। लो अपनी गाड़ी तो चल पड़ी। हाँ, सब कहाँ गए? कोमल, कोमल को। ये कौन है? मेरे पीछे कौन है? दूल्हा की चेन तो टूटी है। लगता है दूल्हा ने बदल गई। रेलगाड़ी, रेलगाड़ी, छुप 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 रेलगाड़ी। Mauritius. Mauritius is an island. It has a picturesque beauty with mountains and forests of coconut palm and numerous sugar plantations. Tourists come here to visit their beautiful coral beaches and clear blue seas. The traditional Sega band of Mauritius strongly favors the rhythmic percussion instruments as to create an irresistible dance beat. The Maraville is a natal. The Moshea is a hand drum. The Reveille is a large, shallow frame drum. The triangle is a metal triangle hit with a metal stick, similar to those seen in percussion section of an orchestra. The bob is a musical bow, a single string stretched from one end of the stick to the other. More modern style Sega tends to replace the bow with a stringed instrument from the world music tradition such as a guitar. So ladies and gentlemen, let's dance to the rhythmic swing of women in colorful skirts and gyrate to the irresistible tune of the Sega Dance of Mauritius. C'est pas beau bagué, tu peux pleurer à la vie de mes papas qui te soufflent. Maman dans la case, baguette à côté, et tandis côté, papi n'a des petits crabes qui baguent. Oh maman là, tu fais si beau tout ça là, mais puis t'es monté là, parce que ma vie là, tu vois la télé, la vie est plus solitaire, la vie est marquée, tu vas la télé, la vie est plus solitaire, tu vas la télé. La vie est plus solitaire, la vie est marquée, tu vas la télé, la vie est plus solitaire. C'est bien sonné quand c'est pas trop vagué, tu peux pleurer à la vie de papa qui nous souvient. C'est bien sonné quand c'est pas trop vagué, tu peux pleurer à la vie de papa qui nous souvient. Maman dans la case, baguette pas posée, et tandis causer, Marie dans les petits crabes qui baguent. Oh maman, tu fais si beau tout ça là, et puis t'es monté là pour pas que ma vie n'a pas tu vas la télé, la vie est plus solitaire, la vie est marquée, tu vas la télé, la vie est plus solitaire, tu vas la télé, la vie est plus solitaire, la vie est marquée, tu vas la télé, la vie est plus solitaire.
déjà beau, la vitesse, tous les